हेलो एवरीवन। आज आम नुआ अध्याय पढ़ा जहाँ ए मेमोरेबल डे इन स्कूल अर्थात आम स्कूल रे कौन स्मरणीय दिवस पालन करायाउछि आउ कौन स्मरणीय घटना घटुची ताहा आमे केमिति कौन मन रखुचे ताहा ए विषय पढ़ा। चलतु आउ डिफिकल्ट वर्ड गुड़िक विषय मध्य आलोचना करवा। आज आम बहुत सुंदर उपाय आउ बहुत भल उपाय पढ़ा को चेष्टा करवा। चलते स्टार्ट करवा। ए मेमोरेबल डे इन स्कूल स्मरणीय दिन स्कूल रो स्मरणीय दिन स्कूल रे इन माने स्कूल रे माय स्कूल लाइफ इज फुल ऑफ इंसिडेंट आउट ऑफ देम देयर इज ए मेमोरेबल डे which I cannot forget. I was reading in the library. My friend Seema was next to me. After few minutes, I saw her falling unconscious. My school life, my school life is full of incident. स्कूल मीन्स विद्यालय, लाइफ मीन्स जीवन रे, फुल मीन्स संपूर्ण, इंसिडेंट मीन्स घटना। मोर विद्यालय जीवन रे संपूर्ण कौन घटना घटी ता विषय मु कहूँ आपण शुणु। आउट ऑफ देम देयर इज ए मेमोरेबल डे व्हिच आई कैनॉट फॉरगेट जहाँ किसी घटी जाइए ताहा केबे भी भूली हेब नाही। यह मोर स्मरणीय होकरी रही। आई वाज रीडिंग इन द लाइब्रेरी मु जेबे पुस्तकालय रे पढ़ुथिले। I was reading means पढ़िबा। लाइब्रेरी मीन्स पुस्तकालय। लाइब्रेरी रूम अलग आछि स्कूल रे। से जो लाइब्रेरी रे पढ़िला समय रे माने पुस्तक पढ़िला समय रे माय फ्रेंड सीमा वाज नेक्स्ट टू मी। माय फ्रेंड सीमा अर्थात माई अर्थात मोर बंधु अर्थात सीमा जने तांकर बंधु मो प्रति कौन होतले नेक्स्ट टू मी। आफ्टर फ्यू मिनट्स मु तांको देखुଥିଲି किछि समय गला परे। आफ्टर फ्यू मिनट्स बाद किछि समय गला परे आई सॉ और फॉलिंग अनकॉन्शियस। फॉलिंग मीन्स मु अनुभव कली जे से चेताशून्य होई पड़छन्ते। से चेताशून्य होई पड़छन्ते किए फॉलिंग कॉन्शियस मीन्स चेताशून्य किए सीमा। आफ्टर फ्यू मिनट्स आफ्टर मीन्स पर फ्यू मिनट्स मीन्स किछि समय मीन्स देखिली। I could not think what I should do. I lifted her with another friends carried her the nearby hospital in a taxi. There I stayed with her for 3 hours, nursed her, phoned to her house, gave her medicine. I could not think what I should do. मु सेतबेले भाबिବାକୁ लागली मु कौन करी एमती मो सांगू एमती चेताशून्य हो पड़े मु कौन करी। तुरंत आई लिफ्टेड तोली नेबा हर विथ एनादर अन्य सांग मानक एनादर फ्रेंड्स कैरिड हर टू द नियर बाय हॉस्पिटल। नियर बाय मीन्स पाखर थिबा हॉस्पिटल मीन्स चिकित्सालय। इन ए टैक्सी मीन्स जानचंदी ऑटो गाड़ी नले कार जेकोसी टैक्सी भी हुआ जाउछ। लिफ्टेड मीन्स तोली नेबा हर विथ एनादर फ्रेंड एनादर अन्य सांग मान को डाकी रे तांको तोली नेबा अर्थात टेक्निकल कैरिटी बोहि नेबा हर टू द नियर बाय हॉस्पिटल। हर मीन्स तांको अर्थात झीटी को नेवा होछ सेति हर लागला तांको नेगिरे नियर बाय हॉस्पिटल को नियावला कहा द्वारा इन द टैक्सी द्वारा हॉस्पिटल को नियागला। कैरिड मीन्स बोहि नेबा। एनादर फ्रेंड्स मीन्स अन्य सांग माने तोली नेबा लिफ्टेड तोली नेबा कैरिड हर द नियर बाय हॉस्पिटल इन द टैक्सी द्वारा पाख हॉस्पिटल को नहीं गले। देयर आई स्टेड अर्थात मु सेठारे
stayed means ରହିଲେ with her the 3 hours ତାଙ୍କ ସହିତ 3 ଘଣ୍ଟା କାଳ ରହିଲେ ନର୍ସ ମାନେ ଯେମିତି ସେବା କରୁଛନ୍ତି ମୁଁ ସେମିତି ତାଙ୍କୁ ଟିକେ ସେବା କଲି ଫୋନ୍ଡ ଟୁ ହର୍ ହାଉସ୍ ତାଙ୍କ ଘରକୁ ଫୋନ୍ ମଧ୍ୟ କଲି ହର୍ ହାଉସ୍ ଅର୍ଥାତ୍ ସେ ଝିଅଟିର ଝିଅଟିର ଘରକୁ ହର୍ ହାଉସ୍ ମିନ୍ସ ଝିଅଟିର ଘର ଫୋନ୍ଡ ମିନ୍ସ ଫୋନ୍ କରିବା ଗେଭ୍ ହର୍ ମେଡ଼ିସିନ୍ ଔଷଧ ମଧ୍ୟ ତାଙ୍କୁ ମୁଁ ଦେଉଥିଲି ଗେଭ୍ ମିନ୍ସ ଦେବା ମେଡ଼ିସିନ୍ ମିନ୍ସ ଔଷଧ ନର୍ସ ମିନ୍ସ ସେବା କରିବା 3 hours ମିନ୍ସ 3 ଘଣ୍ଟା ଆୱାର୍ସ ଏଇଟା ହାୱାର ପଢ଼ାନି ଆୱାର୍ସ ପଢ଼ା ହବ there are stayed means ରହିବା ବା ରହିଲି କୋଉଠି ହସ୍ପିଟାଲରେ ସୀମା ସହିତ 3 ଘଣ୍ଟା କାଳ ରହିଲି her parents reached there after 3 hours then I felt relaxed I had spent the last 3 hours praying God for Sima's speedy recovery and doing what the doctor advised advice thanks to God her parents ଅର୍ଥାତ୍ her means ସେ ଝିଅଟିର ଅଭିଭାବକ reached there after 3 hours 3 ଘଣ୍ଟା ପରେ ସେ ତାର ଅର୍ଥାତ୍ ସୀମାର ଅଭିଭାବକ ସେ ହସ୍ପିଟାଲରେ ପହଞ୍ଚିଲେ 3 ଘଣ୍ଟା ପରେ reached means ପହଞ୍ଚିବା then I felt relaxed ତାପରେ ମୁଁ ମୁକ୍ତି ପାଇବାକୁ ଅନୁଭବ କଲି ଫେଲ୍ଟ ରିଲାକ୍ସଡ୍ ଅର୍ଥାତ୍ ତାଙ୍କର ପ୍ୟାରେଣ୍ଟସ୍ ଅଭିଭାବକ ପଳେଇ ଆସିଲେ ମୋ ଟେନସନ୍ ଗଲା ଆଇ ହ୍ୟାଡ୍ ସ୍ପେଣ୍ଟ ଦ ଲାଷ୍ଟ 3 hours ପ୍ରେଇଂ ଗଡ୍ ଫର୍ ସିମାସ୍ ସ୍ପିଡ୍ ରିକଭରି ଆଣ୍ଡ ଡୁଇଂ ହ୍ୱାଟ୍ ଟୁ ଦ ଡକ୍ଟର ଆଡଭାଇଜ୍ଡ ଆଇ ହ୍ୟାଡ୍ ସ୍ପେଣ୍ଟ ଅର୍ଥାତ୍ ସେଇ ଯେଉଁ 3 ଘଣ୍ଟା କାଳ ତାଙ୍କ ସହିତ ମୁଁ ଅତିବାହିତ କଲି ଆଉ 3 ଘଣ୍ଟା କାଳ ମୁଁ ପ୍ରାର୍ଥନା କରୁଥିଲି ଭଗବାନଙ୍କୁ କେମିତି ସୀମା ଶୀଘ୍ର ଆରୋଗ୍ୟ ଲାଭ କରିବେ ଆଉ ଡକ୍ଟରଙ୍କୁ ମଧ୍ୟ ମୁଁ ଉପଦେଶ ଦେଉଥିଲି ଡକ୍ଟର କେମିତି ବି ସୀମାକୁ ଶୀଘ୍ର ଆରୋଗ୍ୟ ଯେମିତି ହେବ ସେମିତି ବି ଚିକିତ୍ସା କରନ୍ତୁ I had spent ଅତିବାହିତ spent means ଅତିବାହିତ the last 3 hours praying praying means ପ୍ରାର୍ଥନା କରିବା ପ୍ରାର୍ଥନା God means ଭଗବାନଙ୍କୁ ପ୍ରାର୍ଥନା କରୁଥିଲେ ସେ 3 ଘଣ୍ଟା ସେ 3 ଘଣ୍ଟାରେ ଯେଉଁ ତାଙ୍କ ସହିତ ରହିଲେ ସୀମା ସହିତ ମୁଁ ପ୍ରାର୍ଥନା କରୁଥିଲି and doing what the doctor advised ଡକ୍ଟର ମଧ୍ୟ ଉପଦେଶ ଦେଉଥିଲେ କେମିତି ଆରୋଗ୍ୟ ଲାଭ କରିପାରିବେ ଥ୍ୟାଙ୍କ୍ସ ଟୁ ଗଡ୍ ଅର୍ଥାତ୍ ଭଗବାନଙ୍କୁ ସେ ଧନ୍ୟବାଦ ମଧ୍ୟ ଦେଉଥିଲେ she recovered quickly and I returned home leaving her to the care of parents she recovered means ସୁସ୍ଥ ହେଇଗଲେ ରିକଭରେଡ୍ ମିନ୍ସ ସୁସ୍ଥ ହେଇଗଲେ କ୍ୱିକଲି ସେ ଶୀଘ୍ର ସୁସ୍ଥ ହେଇଗଲେ ରିକଭରେଡ୍ ମିନ୍ସ ସୁସ୍ଥ ହେଇଗଲେ କ୍ୱିକଲି ମିନ୍ସ ଶୀଘ୍ର ଆଣ୍ଡ ଆଇ ରିଟର୍ଣ୍ଣଡ୍ ହୋମ୍ ଲିଭିଂ ଅର୍ଥାତ୍ ହର୍ ଟୁ ଦ କେୟାର ଅଫ୍ ହର୍ ପ୍ୟାରେଣ୍ଟସ୍ ମିନ୍ସ ଅଭିଭାବକ ଟେକ୍ କେୟାର ମିନ୍ସ ଦ କେୟାର ମିନ୍ସ ଯତ୍ନ ନେବା ଲିଭିଂ ମିନ୍ସ ଛାଡ଼ିଲେ ହୋମ୍ ମିନ୍ସ ଘର ରିଟର୍ଣ୍ଣ ମିନ୍ସ ଫେରିବା ଅର୍ଥାତ୍ ତାଙ୍କ ଅଭିଭାବକଙ୍କୁ ଛାଡ଼ିକିରି ଘରକୁ ଫେରିଲେ ଆଇ ସାଲ୍ ଅଲୱେଜ୍ ରିମେମ୍ବର ଦିସ୍ ଡେ ଇନ୍ ମାଇ ଲାଇଫ୍ ମୁଁ ସଦା ମନେ ରଖିବି ଯେ ଏହି ହେଉଛି ମୋ ଜୀବନର ବହୁତ ମୂଲ୍ୟବାନ ସମୟ ଥିଲା ବହୁତ ମୂଲ୍ୟବାନ ମୋ ଜୀବନରେ ସଦା ଏହି ଯେଉଁ ସମୟଟା ଯେଉଁ ସ୍କୁଲ ମେମୋରେବଲ୍ ଡେ ଇନ୍ ସ୍କୁଲ ସମୟଟା ମୋ ବହୁତ ଭଲ ଭାବରେ ମନେ ରହିବ ରିମେମ୍ବର ମିନ୍ସ ମନେ ରଖିବା A memorable day in school. My school life is full of incidents. Out of them, there is a memorable day which I cannot
Can't forget, I was reading in the library. My friend Sima was next to me. After few minutes, I saw her feeling unconscious. Unconscious means chetasunya. I could not think what I should do. I lifted her with another friend, carried her to the nearby hospital in a taxi. There I stayed with her for 3 hours, nursed her, phoned to her house, gave her medicine. Her parents reached there after 3 hours. Then I felt relaxed. I had spent the last 3 hours praying God for Sima's speedy recovery and doing what the doctor advised. Then, thanks to God, she recovered quickly and I returned home, leaving her to the care of her parents. I shall always remember this day in my life. My life means ମୋର ଜୀବନ always means ସଦା ସର୍ବଦା